सारे जग को ज्ञान। जिनकी दया से मिला मुझको भक्ति ज्ञान। जिनकी कृपा से मिला सारे जग को ज्ञान, गुरुवर के चरण में नित वंदन कीजिए। के चरण में नित वंदन कीजिए। ताली बजा बजा कर, ताली बजा बजा कर गुणगान कीजिए। प्रभु राम का सुमिरन दिन रात कीजिए। प्रभु राम का सुमिरन दिन रात कीजिए। अज्ञान मिटाती है राम की कथा। अज्ञान मिटाती है राम की कथा। अज्ञान मिटाती है राम की कथा। श्री राम कथामृत का रस पान कीजिए। श्री राम कथामृत का रस पान कीजिए। ताली बजा बजा कर, ताली बजा बजा कर गुणगान कीजिए। प्रभु राम का सुमिरन दिन रात कीजिए। प्रभु राम का सुमिरन दिन रात कीजिए। कह बाली सुनु भीरु प्रिया, समदर्शी रघुनाथ। जो कदाचि मोहि मारही, तो पुनि होहु सराध। मन के मैल को हरे राम की कथा। मन के मैल को हरे राम की कथा। मन के मैल को हरे राम की कथा। प्रभु नाम को सुमर के भव पार कीजिए। प्रभु नाम को सुमर के भव पार कीजिए। प्रभु ताली बजा बजा कर, ताली बजा बजा कर गुणगान कीजिए। प्रभु राम का सुमिरन दिन रात कीजिए। प्रभु राम का सुमिरन दिन रात कीजिए। प्रेम से बोलिए लखन सिया रामचंद्र की, जय। उमापति महादेव की, जय। वीर बजरंग बली महाराज की जय। प्रेम से बोलिए भक्त भगवान की जय। वर्णानामर्थानां रसानां मंगलानां च कर्तारो वंदे वाणी विनायको। भवानी श्रद्धा विश्वास रूपिणो, याभ्यां विना न पश्यन्ति सिद्धाः स्वान्तः स्थमीश्वरम्। तो यत् नाथ कीर्तनम् तत्र तत्र कृतमस्तकाञ्जलिम् बाष्पवारि परिपूर्णलोचनम् मारुतिं नमत राक्षसान्तकम्। लेत सदा सुधि दीन की सहज दया के धाम। जननी जनक जग जीव के प्रभु श्री सीताराम। तो संत शिरोमणि तुलसीदास के कर्मा राम आपकी जीवन गाथा। प्रेम चंद्र की जय। पावन धरा धाम बेमेतरा, जिहां कलिकाल पावन अवतार श्री सीताराम चरण चंचरित भक्त भूषण प्रातः स्मरणीय पूज्य पाद गोस्वामी तुलसीदास जी के श्रीमद् रामचरित मानस कथा के श्रवण लाभ आप ला, हमला भी यहाँ प्राप्त होत हे। कथा में उपस्थित विद्वत अग्रणीजन, गुरुजन, पिता तुल्य सज्जन, स्नेहमयी करुणामयी माता समाज, निर्णायक महोदय, अपन सुंदर सुंदर भाखा बोली में सभी मानस मंच ला एक सूत्र में बांध करके रखइया उद्घोषक बंधु, अपन भौतिक साधन के द्वारा ये कथा ला दूर दूर तक पहुंचाने वाला हमर माइक ऑपरेटर जी एवं यूट्यूब के माध्यम से जन जन तक ये कथा पहुंचाने वाला त्रिलोक स्टूडियो, ये कथा में अपन के श्रम एवं अपन के अर्थ प्रदान करइया समस्त भाई, माता, बहन सभी ला मैं सागर मानस परिवार घरघोड़ा, जिला रायगढ़ से कोटिशः प्रणाम करत हूँ। आप सभी आशीर्वाद प्रदान करहू। आप मन के बीच में ऐसे सौभाग्य प्राप्त होइस, ये भगवान के करुणा तो हे कि 300-350 किलोमीटर से दूर ला करके भगवान आज आप मन के बीच में बिठा दिन। भगवान चाहे तो का नहीं कर सकत हे। अरे, यहाँ बेमेतरा में इतना बड़े ये नगर, लेकिन भगवान के इच्छा बिना यहाँ के भी कोई बहुत सारा प्राणी मन ला यहाँ आए के अवसर प्राप्त नहीं होइस। और भगवान हमार ऊपर ऐसे अकारण करुणा करिस कि 350 किलोमीटर से लाके यहाँ मंच प्रदान करिस। वो प्रभु रामचंद्र जी अकारण करुणा वरुणालय, उनकर चरण में जो है कोटिशः प्रणाम करत हूँ। और चूंकि हमन अपन उद्देश्य लिखथन कि हिंदू प्रचार, जी, जी, बहुत। तो आज वास्तव में जो हमर हिंदू संस्कृति हे, हिंदू संस्कृति किस दिशा में जात हे, हम अपन के संस्कृति छोड़ करके पाश्चात्य संस्कृति ला इतना जोर से पकड़त हन कि हमर हिंदू संस्कृति ला, मैं तो कहूं कि हमर तीन पीढ़ी के बाद हिंदू संस्कृति के कोई नाम होथे, ये भी नहीं जान सके कोई। तो आज हमन ला बंधु हो, अपन के संस्कृति ला बचा करके रखना है। हमर संस्कृति का है? वेदांत हमारा स्वाभिमान, शिष्टता हमारी सीता है। वेदांत हमारा स्वाभिमान, शिष्टता हमारी सीता है। हर रोज हमारा रामायण, हर श्वास हमारी गीता है, हर श्वास हमारी। ये कहानी सदियों से है पुरानी, रामायण की ये कहानी सदियों से है पुरानी, है ज्ञान की ये गंगा, तुलसी की अमृत वाणी, तुलसी की अमृत वाणी। वास्तव में राम कथा का ये जीवन जिए के सूत्र ही तो है। चलो, आप मन के बीच में किष्किंधा कांड से प्रसंग मिले हे। तारा एवं बाली के बीच में जो संवाद होत हे, आज बाली सुग्रीव के साथ में लड़े बर तैयार हे, लेकिन तारा आज बाली ला रोकत हे। काबर? जो असल पति पत्नी हे, जोन हर वास्तव में पत्नी हे, वो पति के अनिष्ट ल पहले से जानथे। हमर रामचरित मानस में कई बार कई ऐसे जगह आइसे, जैसे एक उदाहरण देना चाहूं कि जब भगवान केवट के द्वारा गंगा पार करिन और गंगा पार करे के बाद में केवट ल दे बर कुछ नहीं रहिस, तो भगवान ल थोड़े से क्षोभ होइस मन में, लज्जा होइस कि आज मैं ये केवट ला उतराई भी नहीं दे सकत हूं। वहां सीता जी, सिय पिय के हिय जाननिहारी, सीता जी अपन के पति के मन के बात ला जानिस। वास्तव में पत्नी तो वही है जी, जोन अपन के पति के हृदय के बात ला समझ ले। यहाँ आए, जोन ला अगुण अखंड अनंत अनादि के नाम से जाने जथे, जो है भगत हेतु लीला। प्रभु रामचंद्र जी माता जानकी के खोज में दर दर भटकत हे, तो हमन ला कहाँ जाना चाहिए? जेकर में नौ प्रकार के भक्ति दृढ़ हे, ओकर से। और राम जी आइन तो ऋष्य, जो देखे में ही बहुत ही वीर बलशाली लगत हे, तो हनुमान ला भेजिन। ये तो कथा हे, हनुमान ला भेजिन, हनुमान राम जी ला लेके आइन, ये कथा हे, लेकिन एमे सूत्र का हे? हमन ला तो सूत्र देखना हे ना, कि सूत्र का, एक संत ही भगवान ला जीव से मिला सकथे। जीव कोन? तो सुग्रीव। जीव कोन? सुग्रीव। संत कोन? हनुमान। और राम जी तो परब्रह्म परमेश्वर। जब हनुमान जी एक संत ब्रह्म ला लेकर के एक जीव के पास आइस और जीव और ब्रह्म के भेंट कराइस, तो हमर जीवन के सूत्र हे कि भगवान हमन ला कब प्राप्त होही? तब प्राप्त होही जब हमन कोई संत के सानिध्य करबो, संत के सेवा करबो, संत के कहे ला मानबो, नहीं तो भगवान ऐसे मिलने वाला नहीं है। जनम जनम मुनि जतन करा ही, अंत राम मुख आवत नाही। कई जन्मों जन्म तक जोन मन जो है अनेक प्रकार के साधना करते हैं, लेकिन अंत समय में राम भी नहीं कह पाए। ऐसे दुर्लभ हैं राम, लेकिन राम ला भेंट करना है राम से, तो कोई संत के चरण ला पकड़ ली, संत आसानी पूर्वक हमन ला राम के चरण में लेकर के चलही। आओ, कथा के मूल में आए से पहले एक और भजन, फिर आप मन के बीच कथा में चलबो। प्रेम से बोलिए लखन सिया रामचंद्र की जय। लखन सिया रामचंद्र की जय। मौसम दीनन दीन हित तुम समान रघुबीर, अस बिचारि रघुवंश मनि, हरहु बिषम भव भीर। प्रेम से बोलिए सियावर रामचंद्र की जय। हे रघुबर दया कीजिए, हे रघुबर दया कीजिए। हे रघुवर दया कीजिए, हे रघुवर दया कीजिए। अपने भक्तों की, अपने भक्तों की सुध लीजिए। हे रघुवर दया कीजिए, हे रघुवर दया कीजिए। तेरे दर्शन के भूखे हैं। तेरे दर्शन के भूखे हैं हम। तेरे दर्शन के भूखे हैं हम, तेरे दर्शन के भूखे हैं हम। एक अवसर, एक अवसर हमें दीजिए, हे रघुबर दया कीजिए। अपने भक्तों की, अपने भक्तों की सुध लीजिए। हे रघुवर दया कीजिए, हे रघुवर दया कीजिए। नाम अमृत के प्याले भरे। नाम अमृत के प्याले भरे। नाम अमृत के प्याले भरे, नाम अमृत के प्याले भरे। हमें कह दो, हमें कह दो पी लो पीजिए, हे रघुबर दया कीजिए। अपने भक्तों की, अपने भक्तों की सुध लीजिए। हे रघुवर दया कीजिए, हे रघुवर दया कीजिए। धागे से, प्रेम धागे से लो सींचिए, हे रघुबर दया कीजिए। अपने भक्तों की, अपने भक्तों की सुध लीजिए। हे रघुवर दया कीजिए, हे रघुवर दया कीजिए। की बांधी कमल, डोरी आशा की बांधी कमल। डोर आशा की बांधी कमल, डोर आशा की बांधी कमल। एक बार, एक बार सही लीजिए, हे रघुबर दया कीजिए। अपने भक्तों की, अपने भक्तों की सुध लीजिए। हे रघुवर दया कीजिए, हे रघुवर दया कीजिए, हे रघुवर दया कीजिए, हे रघुवर दया कीजिए। प्रेम से बोलिए लखन सिया रामचंद्र की जय। तो कहत रहेन कि एक संत भगवान से मिला सकथे जीव ला। आज हनुमान लाल जी खाली मिलाइन नहीं हे, बल्कि भगवान और जीव के दोनों के मित्रता स्थापित कर दिन, दोनों के मित्रता हो गई। और भगवान रामचंद्र जी महाराज एक मित्र के जो कर्तव्य होना चाहिए, ओकर बाद में आज सुग्रीव ल बताथे कि जे न मित्र दुख होही दुखारी, और तिन्हि बिलोकत पातक भारी। सखा, अगर कोई मित्र के दुख ला देख करके ओला दुख नहीं होथे, तो ओला देखना भी पाप है। ऐसे मित्र ला देखना भी नहीं चाहिए, बल्कि मित्र तो वो है जो अपन के मित्र के छोटे से छोटे से दुख ला सुमेरु पर्वत के समान बहुत बड़े समझे, अपन के बड़े से बड़े दुख ला बहुत छोटे समझे। ये तो मित्रता के लक्षण है। ये सब भगवान ला बताथे, भगवान बताथे सुग्रीव ला। लेकिन ये जीव के समस्या का है? आज जीव के भगवान के संग में मित्रता हो गिस, लेकिन फिर भी जीव ला भगवान के ऊपर विश्वासे नहीं है। फिर भी जीव ला भगवान के ऊपर विश्वासे नहीं है। सुग्रीव ला का विश्वास रहिस कि वास्तव में बाली ला ये मोर मित्र राम मार सकत है, जबकि हनुमान लाल जी किहिन कि ये जो है संसार के भार ला हरे के खातिर बर यहाँ संसार में अवतार लीन है, तब भी जीव के, सुग्रीव के समझे नहीं आइसे। सुग्रीव कथे, महाराज, ते बाली ला जानत नहीं हस, बाली कितना बड़े महाबल है, कितना ज्यादा बहुत बल है। जोन रावण चले, गोस्वामी जी जेकर बारे में लिखिन कि चलत दसानन डोलत धरनी, जोन रावण चले तो धरती डोले, ओला 6 महीना कांख में दबा के रखे रहिस बाली, तो वो महान वीर है। कहा सुग्रीव सुनहु रघुबीरा, बाली महाबल अति रन धीरा। एक तो बहुत बड़े प्रतापी, और कहे जाथे ना कि बाली के सामने जो भी आए तो आधा बल बाली के में चले जाए, ऐसे वरदान प्राप्त रहिस ओला। तब ये सोचे के बात है कि हमन दू झिन लड़ेन आर पार, तो कितना भी शक्तिशाली क्यों ना हो विरोधी, लेकिन ओकर आधा बल आ जाही तो वो जो निर्बल है ओकर कुछ मात्र तो बल है, वो तो ज्यादा ही होही ना। तो महाराज कथे बाली में ये, बाली ले वरदान मिलिस हे। आज भी भगवान के प्रति सुग्रीव ला विश्वास नहीं है। तो अच्छा, विश्वास नहीं रहे तो हम का करथन, ओकर परीक्षा लिए जाथे। वास्तव में ये योग्य हे या नइ हे, एकर बर जो है योग्यता ला परखे के खातिर बर परीक्षा लिए जाथे। तब सुग्रीव जो है भगवाने के परीक्षा ले लिस। ये जीव कितना मूर्ख है, ये देखा जाए कि आज जो परीक्षा भगवान साधारण जीव के लेथे, लेकिन आज ये जीव भगवान के परीक्षा लेथे। दुंदुभी के अस्थि ले बताथे महाराज, ये दुंदुभी राक्षस जेकर अस्थि जो है एकदम पहाड़ के समान लगत हे, एला वो बाली ह मारे रिहिस। भगवान थोड़े से पैर के ठोकर में ओला कई योजन दूर भेज करके अपन परीक्षा देथे। ऊपर से जो ताल के बारे में बताया जाथे कि बाली एक बार ताल संग्रहित करिस, इकट्ठा करिस, तो एक जो है ओला लेगे चोरा के, बाली ओला श्राप दे दिस कि जा ते जो है सर्प बन जा, अजगर बन जा। काबर अजगर काम नहीं करे, अजगर थोड़ी काम करथे। तो सर्प बन जा। आज वो सर्प में वो ताल के वृक्ष, जो ताल चोरा करके ले गे रहिस वो उगिस हे, तो सर्प का रथे टेढ़ा मेढ़ा। कथे महाराज कि बाली ले ये जो है ये श्राप है कि अगर जो एक सर से ये सब ताड़ ला मार सकत है, काट सकत है, तो वही बाली ला मारही। एक परीक्षा में संतुष्ट नहीं है, दूसरा परीक्षा एमे भी उत्तीर्ण भगवान। और जब उत्तीर्ण होइन तो जीव ला थोड़े से वैराग्य उत्पन्न होइस। यहाँ सुग्रीव महाराज ला थोड़े से वैराग्य उत्पन्न होइस कि नहीं, कि वास्तव में, काबर वैराग्य कब उत्पन्न होथे? जब विश्वास होथे। जब विश्वास होथे काकरो ऊपर में, तो ओकर ऊपर में जो है फिर कहना चाहिए दृढ़ हो जाथे विश्वास, हाँ ये काम कर सकत हे। आज जो है लगिस कि राम बाली ला मार सकत हे, फिर वैराग्य होइस, कथे भगवान मैं बाली ला अपन के शत्रु मानत रहें, लेकिन नहीं प्रभु, बाली तो मोर परम हितकारी हे। आज बाली के कारण ही आप मन से मित्रता होइस, आप ला भेंटेंव प्रभु बाली के कारण। तो बाली तो कितना बड़े भी पापी रहे, लेकिन मोर बर तो हितकर हे। मोला कितना भी मारिस, मोला कितना भी दुख दिस, लेकिन ओकर प्रसाद स्वरूप का मिलिस, तो मोर हित, भगवान से भेंट होगे। लेकिन भगवान थोड़े से यहाँ का किहिन कि ठीक है, जो भी ते कहत हस, ये सब है, ठीक है, लेकिन सखा बचन मम मृषा न होई, लेकिन हे सखा, मोर बचन कभू झूठ नहीं हो सके। काबर? मैं कहे रहें ना कि बाली ले एक ही बाण मारहूं। ब्रह्मा रुद्र शरणागत गए न उबरही प्राण। एक ही बाण मारहूं ना तो ब्रह्मा जी करा चले जाए, शंकर भगवान करा चले जाए, लेकिन बाली नहीं बच सके। ये तो मैं वचनबद्ध हूँ, आज बाली ले मोला मारना ही पड़ही, चाहे वो तोर हितकर ही क्यों ना हो। तब जो है सुग्रीव ला किहिन कि एक बार ते बाली ला ललकार, और बाली ला जब सुग्रीव ललकारिन तो प्रस्तुत जो दोहा है, कह बाली सुन भीरु प्रिया समदर्शी रघुनाथ, जो कदाचि मोहि मारही तो पुनि होहु सनाथ। तारा जी व्याकुल होकर के आज रास्ता रोकिन हे बाली के। हो सकत हे भाई, थोड़े से एकर बर मैं क्षमा प्रार्थी हूँ कि आप मन के और हमर जो बोली हे, ओमे थोड़े से फरक हे। थोड़े से फरक हे, ओकर बर क्षमा प्रार्थी हे। लेकिन आखिर कहत हन वही रामे कथा। तो खड़े हो गिन तारा, कथे बाली ला नाथ, वो जो है तीनों लोक के स्वामी है और आज वो सुग्रीव के साथ है, तुंहर जाना जो है ठीक नहीं है। तो बाली किहिस, अरे भीरू, डरपोक स्त्री, अगर वो राम है तो समदर्शी है, सब ला एक समान देखने वाला है, बड़े बड़े पापी ला तार देथे। गोस्वामी जी लिखिन ना, अपराध अनेक भय जन ते अपने उर आनत नाहिन जू, गणिका गज गिध अजामिल के गनि पातक पुंज सिराहिन जू, लिए बारक नाम सुधाम दिए, जेहि धाम महामुनि पाइन जू, तुलसी भजु दीन दयाल हिरे, रघुनाथ अनाथ के दाहिन जू। वो तो समदर्शी हैं। बड़े बड़े पापी ला क्षमा करने वाला हे। डरे के का बात हे, अगर मोला मार दिही तो मैं ऐसे ही सनाथ हो जाहूं। लेकिन यहां भी एक सूत्र देखिए, इस प्रकार देख, ये बाली ला पता हे कि वो भगवान हे, फिर भी बाली अपन के स्वभाव ला नहीं छोड़िस हे। जब हमन ला पता चल जाए कि सामने वाला भगवान हे, फिर भी हमन अपन के स्वभाव ला नहीं छोड़ेन, भगवान के अनुकूल नहीं होएन, ओकर प्रतिकूल रहेन, तो ये तो मूर्खता ही हे। वैसे तो रावण ला भी पता रहिस, जब शूर्पणखा जाकर के बताइस, मोर नाक कान ला काट दिए गिसे, बड़ा सुंदर राजकुमार वहां दंडक वन में हे, जोन मन जो हे खर दूषण ला मारिन। रावण भी किहिस, खर दूषण मो सम बलवंता, तिन्ह को मारही बिनु भगवंता। अरे खर दूषण तो मोर समान बलवान हे, ओला संसार में मारने वाला कोई नहीं हे। अगर भगवान के अवतार होइसे तो भगवान ही ओला मार सकत हे। जरूर ये धरती के भार ला हरे के खातिर बर भगवान के अवतार होइसे। ये सब जानते हुए भी रावण अपन के स्वभाव ला नहीं त्यागिस। जब ये सब जानिस तो भगवान के शरण में चले जाना चाहिए। सीता जी ला लेकर के जातिस, महाराज मोर से अपराध हो गए रहिस, अब भगवान तो अपन के शरण में आए हुए, कोई भी ऐसे प्राणी नहीं हे जोला क्षमा नहीं करे, हर प्राणी ला क्षमा करने वाला हे। लेकिन नहीं, रावण भी स्वभाव नहीं बदलिस, बल्कि का किहिस कि ये जो शरीर हे, ये तामस शरीर से भजन नहीं हो सके, बिना भजन के भगवान मिल नहीं सके। तब जो मैं हठपूर्वक ओकर से बैर करहूं और ओकर सर में मर करके अपन के परलोक ला बना लूं, तो ऐसे नहीं होना चाहिए मोर ख्याल से। यहाँ जो है बाली ला भी समझना रहिस, बाली शरण में जाना रहिस, लेकिन बाली नहीं। तारा ला कथे ते डरपोक अस, अउ मैं क्षत्रिय हूँ, क्षत्रिय काकरो ललकार ला सहे नहीं सके, और जोन क्षत्रिय हूँ कहत हे, क्षत्रियों के दावा करत हे, काकरो ललकार ला सह गिस तो क्षत्रिय ही नहीं होय। और मैं क्षत्रिय हूँ, आज सुग्रीव के ललकार नहीं सहे जात हे, ऐसे कह करके तारा ला एक तरफ हटा करके वहां से जो लड़े के खातिर बर आ गिस। और बाली और सुग्रीव के दोनों के जो है घोर युद्ध होइस। आओ एक भजन, फिर कथा में आगे चलबो। प्रेम से बोलिए लखन सिया रामचंद्र की जय। जय। प्रेम से बोलिए सियावर रामचंद्र की जय। गज गयंद गड़िका तरी, यमन गए सुरधाम। मरा मरा कहि राम भये, धन्य राम को नाम। राम नाम के सुमिरन से पाप सभी कट जाय। जैसे रवि के उदय से अंधकार मिट जाय। पिया करो, थोड़ी थोड़ी पिया करो। थोड़ी थोड़ी पिया करो, थोड़ी थोड़ी पिया करो। राम नाम में भरा हुआ सब वेदों का सार है। राम नाम में भरा हुआ सब वेदों का सार है। राम नाम में भरा हुआ सब वेदों का सार है। राम नाम में भरा हुआ सब वेदों का सार है। सिया राम राम, सिया राम राम, पल पल सुमिरन किया करो। पल पल सुमिरन किया करो, पल पल सुमिरन किया करो। ब्रह्मा विष्णु महेश यही महामंत्र ओंकार है। ब्रह्मा विष्णु महेश यही, मंत्र यही ओंकार है। ब्रह्मा विष्णु महेश यही महामंत्र ओंकार है। ब्रह्मा विष्णु महेश यही, मंत्र यही ओंकार है। श्वास श्वास सुमिरन करो, मन में सुमिरन किया करो। मन में सुमिरन किया करो, मन में सुमिरन किया करो। गंगा यमुना सरस्वती त्रिवेणी की धार है। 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 राम कथा गुणगान कर राम का नाम जपा करो। राम का नाम जपा करो, राम का नाम जपा करो। श्री राम नाम रस मीठा है, थोड़ी थोड़ी पिया करो। थोड़ी थोड़ी पिया करो, थोड़ी थोड़ी पिया। थोड़ी थोड़ी पिया करो, थोड़ी थोड़ी पिया करो। थोड़ी थोड़ी पिया करो, थोड़ी थोड़ी पिया करो। थोड़ी थोड़ी पिया करो, थोड़ी थोड़ी पिया करो। बोलिए शंकर भगवान की जय। तब सुग्रीव अबिकल होई भागा, अउ मुष्टि प्रहार वज्र सम लागा। अउ मैं जो कहा रघुबीर कृपाला, अउ बंधु न होई मोर यह काला। अब दोनों भाई में घोर युद्ध होइस। अच्छा, यहाँ भी थोड़े से मैं आप मन के जो ये हे, एक देखा जाए, दो भाई कौन? राम और भरत। दो भाई कौन? बाली और सुग्रीव। फर्क कितना है दोनों भाई में, फर्क कितना है? अयोध्या के जो धन संपत्ति ऐश्वर्य, कहे जाथे कि अयोध्या में इतना संपत्ति रहिस कि कभू कभू कुबेर ला भी ओकर ईर्ष्या हो जाए कि मोरो पास इतना संपत्ति रहतिस जितना जो है राजा दशरथ के पास है। इंद्र ला भी ईर्ष्या होय कि जो दशरथ के ऐश्वर्य है, ऐसे ऐश्वर्य मोरो रहतिस। तो पिता के वचन में राम जी वो सुख, वो राजपाट सब ला त्याग दिन, लेकिन भरत ला तो रहिस पिता के आदेश, पिता के आदेश तो रहिस भरत ला राज्य करे के, लेकिन नहीं, भरत लाल जी भी वो राज्य ला फुटबॉल गेंद के समान अपन पैर में ठुकरा दिन। और जबकि यहाँ भी गोस्वामी जी लिखिन ना कि बाली और सुग्रीव में बहुत ज्यादा प्रेम रहिस, कोई भी काम करे तो दोनों मिल के एक साथ करें। यहाँ तक कि मायावी ला मारे बर भी गिन तो दोनों साथ में गिन। लेकिन दोनों के दृष्टिकोण कब बदल गे? जब मायावी ला मारे के खातिर बर गिन और गुफा के अंदर प्रवेश करिस बाली, सुग्रीव ला कथे कि 15 दिन, एक पखवारा ते यहाँ रुक करके देखबे, जब मैं यहाँ से बाहर नहीं होत हों तो ते अपन चले जाबे। एक पखवाड़ा कौन कहे, महीना दिन देखिस सुग्रीव, लेकिन जब वहां ले रुधिर के, खून के धार बहे बर लगिस ना, सुग्रीव डर के मारे कि कहीं वो राक्षस बाली ला मार दिस और वहां ले बाहर निकले के बाद मोला भी मार न दे, एक शिला ला वहां रख करके चले आइस। त का वहां ले आए के बाद सीधा सुग्रीव राज सिंहासन में बैठ गिस? नहीं बैठिस, प्रजा मन के कहे में बैठिस। लेकिन बाली वहां से वापस आइस तो ओला द्वेष हो गे कि सुग्रीव जो है ये राज्य ला पाना चाहत रहिस। दोनों भाई के विचार, वहां राम और भरत के विचार, यहाँ बाली और सुग्रीव के विचार, दोनों विपरीत विचार। आज दोनों में घोर युद्ध होत हे और बाली जो है एक मुटका सुग्रीव ले मारिस ना, तो सुग्रीव वहां ले जो है विकल होई भागा, व्याकुल होकर के भागिस और सीधा राम जी ला जाकर के प्रश्न कर दिस, महाराज मैं कहत रहें ना कि ये मोर भाई नहीं होय, ये काल हे, और ते मोला काल के मुंह में भेज करके यहाँ जो है तमाशा देखत हस। अब यहाँ भगवान भी थोड़े से लीला करिन। हमर गोस्वामी जी महाराज लिखिन कि एक रूप तुम भ्राता दो। का भगवान ला पहचाने बर रूप के आवश्यकता हे? मोर ख्याल से भगवान ला पहचाने बर काकरो रूप के आवश्यकता नहीं हे। भगवान तो ऐसे ही अंतर्यामी हे। ये नाम या ये रूप का हे? ये तो बाहरी आडंबर हे। भगवान भले ही दोनों के एक जैसे रूप रहे, लेकिन भगवान बाली और सुग्रीव ल पहचान सकत रहिन, लेकिन ये तो सुग्रीव के प्रश्न के उत्तर हे। जब सुग्रीव ब्रह्म ल पहचाने नहीं सकिस, ओकर सानिध्य प्राप्त करके ब्रह्म के ऊपर में शंका करिस, तो आज भगवान फिर ओकरे ही भाषा में बोलिन कि एक रूप तुम भ्राता दो। भैया, तुम दोनों भी जो है एक समान रूप, मैं नहीं पहचान पाए। बड़ा गजब बात है कि मैं नहीं पहचाने, भगवान का नहीं पहचान सकत हे। और ऐसे कह करके कर परसा सुग्रीव शरीरा, भगवान थोड़े से स्पर्श कर दिन सुग्रीव के शरीर ला, जितना भी सुग्रीव ला जो कष्ट होत रहिस, वो सब कष्ट चले गे। भगवान कथे, "अब फिर जा।" सुग्रीव मन में विचार करिस कि ये मोर जान के पीछे ही पड़े, कैसे मित्र हे? सुग्रीव मन में विचार करिस कि मोर जान के पीछे ही पड़े हे, ये कैसे मित्र हे? लेकिन भगवान अंतर्यामी हे। भगवान कहिन, "नहीं, तोला ऐसे नहीं भेजों।" त का? तो मेली कंठ सुमन के माला, एक ऐसे फूल के माला। भगवान भी बड़ा ही, भगवान के माया, ये सब माया काबर करिन? ये माया ही तो है, लीला ही तो है, नहीं तो फूल के माला पहनाए के कोई आवश्यकता ही नहीं। किहिन कि ये फूल के माला द्वारा अब मैं पहचान लूँ। और फिर जो है जा करके बाली ललकार, बाली ला फिर जा करके ललकारिस। दोनों में बहुत प्रकार से युद्ध होइस और बाली पुनः अपन के दोनों हाथ ला मुटका बना करके ऐसे उठाइस न, तो सुग्रीव दोनों आंखी बंद कर लिस। अब मोर बाप नहीं बांचे। दोनों आंखी बंद कर लिस। जैसे ही ये मुष्टिका मोर सिर के ऊपर में गिरही, तो ये सिर जो है, जा मानो तरबूज के समान फट जाही। मोर राम नाम सत्य। लेकिन गोस्वामी जी महाराज किहिन, "मारा बाली राम तब हृदय माझ सर तानी।" तब ठीक उसी समय भगवान जो है आज बाली ला के एकदम हृदय में जो है अपन के बाण ला चलाइन। बाली व्याकुल होकर के धरती में परिस हे, परा विकल मही सर के लागे। अब सुग्रीव देखिस, कैसे मुठिका पड़त नहीं है मोर सिर के ऊपर में, देखे तो पड़िस हे बाली, मानो ऐसे प्रतीत होइस कि एकर हार्ट फेल हो गे। अभी भी भगवान के ऊपर विश्वास नहीं है। तब जो है देखथे तो बाण लगे रहे और ठीक भगवान जो है वहां पेड़ की ओट से बाहर आइन है और जैसे ही आते हुए देखिस तो बाली जो है उठ करके बैठ गइस। उठ करके बैठिस, आज भगवान के परम मनोहर रूप ला देखत हे। भगवान के रूप बड़ा सुंदर रूप है ना, गोस्वामी जी महाराज वर्णन करिन भगवान के रूप के बारे में। कभू तो कथे ये जो है मोर भगवान नील कमल के समान है, नील मणि नील निर्धर श्याम, लाजत तन शोभा निरखि कोटि कोटि सतकाम। एक बार गोस्वामी जी मन में विचार करिन कि मोर भगवान के उपमा दिया जाए, तो सबसे पहले किहिन नील सरोरुह, मोर भगवान नीला कमल के समान है। लेकिन मन में विचार करिन, अरे नीला कमल कहाँ से पैदा होथे? तो कीचड़ से पैदा होथे। ना, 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 भगवान कीचड़ से पैदा होने वाला कमल नहीं हो सके। दूसर बार में किहिन कि नहीं, मोर भगवान तो नीलमणि, नीला मणि के समान है। फिर विचार करिन, नीला मणि कहाँ होथे? तो विषधर के उदर में होथे। तो कोई विष धारण करने वाला के उदर से बाहर होए वाला नीलमणि नहीं, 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 मोर भगवान नहीं। फिर किहिन नील सरोरुह श्याम, ये बादल के समान बताइन। मन में विचार करिन कि ये बादल जो नीर निर्धर श्याम, जो पानी ला धारण करने वाला, जल ला धारण करने वाला बादल के समान है मोर प्रभु। लेकिन फिर मन में एक विचार उत्पन्न होइस गोस्वामी जी महाराज के कि अरे, एहू तो बादल तो लबरा है, किसान टकटकी लगा करके किसान के फसल मरत, टकटकी लगा करके ऊपर देखत हे, भगवान पानी बरस जाए, मोर फसल बच जाही। लेकिन वो मेघ, वो बादल जो है वहां से आथे तो, लेकिन बिना बरसे चले जाथे। तो ऐसे कोई प्राणी के मन ला ठेस पहुंचाए, ऐसे बादल के समान मोर भगवान नहीं होय। अंततः किहिन कि एकर कोई उपमा नहीं है, तेकर ले का कह दिया जाए, तो लाजत तन शोभा निरखि कोटि कोटि सतकाम। अरे भगवान में तो सुंदरता है, सबसे सुंदर पुरुष में कोन ला बताए गिस? कामदेव। सबसे सुंदर पुरुष में कामदेव, स्त्री में रति। तो गोस्वामी जी कहिन कि सबसे सुंदर जो कामदेव ला बताए जाथे, तो एक कामदेव नहीं, करोड़ों करोड़ों कामदेव भी भगवान ला देख ले, तो ओकर शोभा के सामने लज्जा महसूस करे, मोर भगवान तो ऐसे सुंदर हे। आज बाली वही भगवान के सुंदरता ला देखत हे, श्याम गात से जटा बनाए, अरुण नयन सर चाप चढ़ाए। सांवला शरीर, सिर में जटा बनिस हे, धनुष बाण हाथ में लिए हुए हे और बाली ओला देखत हे। लेकिन बाली किहिन, महाराज, मैं तो सुने रहें कि धर्म हेतु अवतरेहु, अवतरेहु गोसाई। आप मन के अवतार तो धर्म के कारण होइस हे। अच्छा, मोला मारे तो सामने से मारते, लेकिन मारेहु मोहि ब्याध की नाई, एक पेड़ के ओर से कैसे मारे? मैं बैरी सुग्रीव प्यारा, मैं कौन से ऐसे नाता है कि तोर जो है बैरी हो गए और सुग्रीव कैसे प्यारा हो गइस? अवगुण कवन नाथ मोहि मारा, मोर में का अवगुण है? देखी, प्राणी के एक कमजोरी ये भी तो है, हमर में अवगुण भरिस हे, लेकिन हमन अपन के अवगुण ला कभू जाने नहीं सकें। और जो व्यक्ति अपन के अवगुण ला जान लिही, तो वही व्यक्ति तो संत हे, वही व्यक्ति ला ही भक्ति के प्राप्ति हे। बाली ला कथे, महाराज, मोर का अपराध हे? ते मारे ठीक करे, लेकिन मोर पहले अपराध बता। तोला समदर्शी कहे जथे। आज सुग्रीव प्यारा कैसे होइस, बाली अइसना तोर बैरी कैसे होइस, ते मोला मारे तो कौन से अपराध के कारण मारे? भगवान किहिन, अनुज बधु भगनी सुत नारी, असुनु सत कन्या समचारी। अरे दुष्ट बाली, अनुज बधु, अपन के छोटे, अपन भाई के स्त्री, भगिनी, अपन के बहनी, बहिन, सुत नारी, अपन के बेटा के पत्नी और कन्या, ये सब जो है समान है। और तोर दृष्टिकोण ये सब बर जो है बदले रहिस। बाली किहिस, महाराज, कब बदले रहिस? तो एक कथा आथे कि जब दुंदुभी ला मारे के खातिर बर बाली हर गिस, दुंदुभी आगे आगे भागिस, तो पताल लोक ले भी नीचे जाकर के वो जो है नाग लोक में पहुंचिस, और नाग लोक में नाग मन से बहुत बड़े ओकर युद्ध होइस, और नाग मन ओला जो है बहुत नाग ओला काट लीन। तो वहां से ओहर भागिस हे, वहां से भागिस और भागते हुए जब आइस पताल लोक में, तो वहां बलि के कन्या, गोस्वामी जी किहिन ना कि कन्या, बलि के कन्या ला देख करके ओकर दृष्टिकोण जो है बदल गए, यानी ओकर शरीर में एक वासना के संचार हो गइस, लेकिन वो तो विष के कारण वहां से वो भागिस, और भागिस तो कहाँ गिस? स्वर्ग में। स्वर्ग में अश्विनी कुमार कर गिस हे, और स्वर्ग में जब गिस तो इंद्र के जो पुत्री है, अच्छा, इंद्र के पुत्री का है? इंद्र तो बाली, बाली तो इंद्र के ये है ना, बाली इंद्र के पुत्र है, ओकर पुत्री, ओकर बहन होइस ना, ओला भी देखिस तो ओकर दृष्टिकोण बदल गिस। और वहां से जब इंद्र द्वारा वज्र प्रहार किए गिस बाली के ऊपर में, वहां से दौड़ते भागते आइस, तो यहाँ जो है पंपा सरोवर में अंगद के स्त्री नहात रहिस, वहां भी देख के ओकर दृष्टिकोण बदल गए रहिस। भगवान कथे, ये सब के सामने, सब ल देख करके जो तोर दृष्टिकोण बदल गए रहिस, एकर अपराध में तोला मारें। प्रेम से बोलिए लखन सिया रामचंद्र की जय। बोलिए प्रेम से सियावर रामचंद्र की जय। मन तोरे माया मा भुलाए रे, कैसे होही जिंदगी के सुधार। मन तोरे माया मा भुलाए रे, कैसे होही जिंदगी के सुधार। मन तोरे मया मा भुलाए रे, कइसे होही जिंदगी के सुधार। मन तोरे माया मा भुलाए रे, कइसे होही जिंदगी के सुधार। मन तोरे माया मा भुलाए रे, कइसे होही जिंदगी के सुधार। सभी मीठी मीठी ताली के साथ भजन का आनंद लीजिए। करम कर ले दुनिया में नहीं कछु काम, करम कर ले सुघर कछु आही एक दिन काम। नाम रहे ये दुनिया में झन होबे बदनाम। करम कर ले सुघर कछु आही एक दिन काम, नाम रही ये दुनिया में झन होबे बदनाम। करम कर ले सुघर कछु आही एक दिन काम, नाम रही ये दुनिया मा झन होई बदनाम। आघू म हे काल ठाड़े, आघू म हे काल ठाड़े, आँखी ला उघार। तोरे माया मा भुलाए रे, कइसे होही जिंदगी के सुधार। मन तोरे माया मा भुलाए रे, कइसे होही जिंदगी के सुधार। हरि बोल। भक्ति के गंगा बोहावे गांव के गली खोर, मन के सारे मैल धोले अमृत बानी बोल। भक्ति के गंगा बोहाए गांव के गली खोर, मन के माड़े मैल धोले अमृत बानी बोल। पाछू खोजे कहाँ पाबे, पाछू खोजे कहाँ पाबे, नहीं मिले उधार। कइसे होही जिंदगी के सुधार, कइसे होही जिंदगी के सुधार। ये जीवन के एक सहारा हवे प्रभु नाम। जेके जाही संग मा आही सबके काम। ये जीवन के एक सहारा आही सबके काम। जेके जाही संग मा आही सबके काम। हरि के भजन बिना, हरि के भजन बिना नइये गा उबार। कइसे होही जिंदगी के सुधार, मन तोरे माया मा भुलाए रे, कइसे होही जिंदगी के सुधार, मन तोरे माया मा भुलाए रे, कइसे होही जिंदगी के सुधार, मन तोरे माया मा भुलाए रे, कइसे होही जिंदगी के सुधार। बोलिए प्रेम से सियावर रामचंद्र की जय। बोलिए भक्तन भगवान की जय।